पति धन कानी पारा, गहणा राखे देवे उधारा। उधारा। एक दिन सत्संग मंडली आई, नरजी रे घर कथा सुणाई। सुणाई। तो सत्संग शब्द सदा मन भाई। अरे। संग सुई चरण री नाई। नाई। तो 14 करोड़ री माया लुटाई। लुटाई। तो कीर्तन भक्ति सदा मन भाई। भाई, भाई, ये। तो आप सब माया भी लुटाई दी। अरे। पीपो जी गुरु महाराज के भाई हुई ने परो आईजे। वाह भाई वाह। तो के बाणो तो हुई नी हाले, आप ही ले जाओ। अरे, अरे, अरे। एड़ी वणा ने ब्रह्म ज्ञान पैदा कियो। अरे। एड़ो देखो आप सब माया लुटाए। अरे। ने और कीर्तन भक्ति करे। अरे। और होले सूरदास कीर्तन करे और घरे बैठा है। अठी चार जीव है तीर्थयात्री, जो द्वारका जा रहे और नवली रे पल्ले रुपया बांधता आगे के रोकड़ा 350 रुपया बंधिया। ने आगे जूनागढ़ जाय रिया। जूनागढ़ रा भाकरो हमें गिया ने कियो, अठे कोई लूट ले, अठे कोई शहर में कोई सेठ वे, तो आपे हुंडी दिखाए दो ने, रुपया अठे दे दे ने कोंदड़ी ले ले। अरे, जमा करा दो रुपया तो कोंदड़ी। हाँ, तो आप चारी जीव फळा माथे आवे, दरवाजा माथे आने पूछत है। अरे, अरे। हाँ, पूछत है रे साधु शहर माई, पूछत है रे साधु शहर माई, हुंडिया मांगन के भाई, हुंडिया मांगन के भाई, मदद नहीं कीनी कोई तुमसे, मदद नहीं कीनी कोई तुमसे, हुंडी तुम ले लो नरजी से, हुंडी तुम ले लो नरजी से। जय हो, जय हो। चारी जीव दरवाजा माथे आए ने पूछे अरे, अरे। कि अठे कोई हुंडी दिखण वाला सेठ? हाँ, सेठ है मोटा। तो आप पसकरा बैठा है। अरे, अरे। कियो एक है तो खरी नरसी जी। भाई, भाई, भाई। पण लिखेला दोरी, पण दोरी लिखेला, दोरी। थोड़ा ठहर जो, हाँ, तो लिख दे। अरे, अरे। तो आप पूछते हैं साधु शहर माय हुंडियो कौन लिखे भाई? भाई। मसद री कीनी कोई कुण से, हुंडी तुम लेवो नरसी से। नरसी से, जय। साधु साची जाण ने आया नरसी पास। पास। सेठों मोने हुंडी लिख दो नगर द्वारका खास। हाँ। रोकड़ा रुपया लो भाई, भक्त भाई नरसी जग माई। जगत में आई है। तो आप नरसी जी मन में विचार करे कि मैं तो हुंडी हाले कोनी। अरे। तो मैं आप भाई सोच भयो नरसी ने, जय हो। सोच भयो नरसी मन भारी। हाँ, सोच भयो नरसी मन भारी। सोच भयो नरसी मन भारी। आज भाई राखो, आज भाई राखो। चालू है। द्वारकापुरी में कियो कि भाई द्वारका जाओ। अरे, अरे। ने मोने हुंडी लिखने दो। अरे, अरे। रिपिया आप ले लो। जय हो। नरसी जी कियो रे भाई, म्हारे कने तो हुंडियो लिखने ने, म्हारे कने कोई पया ही कोनी, उधार ही नहीं दे। अरे रे। तो आप नरसी जी ने बात याद आई, अरे, कि अपने केदार राग रो वचन है। अरे, अरे। तो सोच भयो नरसी मन भारी, भारी। लाज तुम राखो गिरधारी। गिरधारी। अरे जाण मोय निर्धन नर नारी, अरे। मसकरी कीनी बनवारी। भारी, भारी। कियो एकलू मारो मसकरी कीधी है। हाँ, वाह। तो जिनके धन की क्या कमी, तो जिन पर प्रभु की मेहर। मेहर। नरसी हुंडी लिखी द्वारका, पलक करी नहीं देर। देर। लाज तुम राखो यदुराई, भक्त भए नरसी जग माही। जग माही। हे यदुवंशी भगवान, अरे, मारी लाज राखजो। हाँ। 1008 श्री सोनसा सेठ ने नरसी रा प्रणाम मंसावसी। अरे, अरे। ने रिपिया 350 ने ले लिया जको आप दे दी राख। दे दिया। इतनी पौंदड़ी ले, अरे, अरे। ने वे रिपिया तो ले लिया, अरे। ने वा पौंदड़ी उन्होंने झेला। हाँ, चेक झेला दिया, चेक। संतों ने। हाँ, वे संत तीर्थ यात्रियों ने। संतों ने चेक झेला। ये भजन कियो के गांव में हुंडी लिखा दे, उन्हें तो कोई सेठ है। हुंडी मतलब चेक। सुनो। तो आप चारी जीव द्वारका जावे, अरे। अड़ी गली में फरे, अरे। मेन बाजार में फरे, भाई, भाई। फर फर ने काटा काया विया दो दन, होवड़ियो हेठ नहीं मिले। नहीं मिले, नहीं। कि होवड़ियो हेठ की दुकान है के कोनी सा। कोनी। अड़ी गली में जाए ने बूझे के कोनी सा। कोनी। मिंदर कने जाए ने बूझे तो कोनी सा। वाह भाई, भाई। हमें दो दन रा भूखा तरिया, अरे। विचार करे, अरे। कि अरे, हाँ, वे महाराज तो ना कियो तो थे लिखायो। अरे, हमें चार जीव माय। हाँ, पण कने पयो नी। अरे। मिंदर माथे जाए तो प्रसाद ही काण हरू ले। अरे भाई। तो आप चारी जीव है, अरे। कियो पाछा हालो। अरे। पहुंच कर द्वारकापुरी माई, माई। खबर करी सोवल सा नाई। नहीं, नहीं। चिंता भई साधु मन मोटी। मोटी। हुंडी वो लिख दीनी खोटी। खोटी। तो फर्जी चेक दे दियो। जूनागढ़ पाछा चलो देवो इज्जत गमाय। गमाय। खोटी हुंडी लिखी ठगो रे, शर्म नहीं मन माय। My, my. थकित हो बैठे वृक्ष छाई, भक्त भए नरसी जग माय। हाँ, हाँ। अबे आप द्वारका रे बारे आया। अरे। ने जूनागढ़ रा मार्ग माथे वो वडलो ऊभो। ओहो, जय हो, जय हो। वडलो ऊभो जको हमें वटे आने कियो हमें अठे वो खाए, हाँ, हाँ। जूनागढ़ हाल, अरे। ने रिपिया आधा दूधा पाछा लाओ, अरे, अरे। ने आपां में धोखो कर दियो। हाँ, तो आप त्रिलोकीनाथ है, जय हो, जय हो। सांवलियो सेठ है, हमें विचार करे कि हमें बिड़द जाई, तो आप हाथ में वही, कान में कलम और बाबा साहिब पाग और हाथ में वही ले, ने धीरे धीरे आगू नजर आया। तो चार ही जीव कियो के सब मिलगा, हेंग जगह बूझ ओ सेठ आवे, अने पूछ ने पछे जूनागढ़ हाल। तो आप त्रिलोकीनाथ आवे, हुंडी स्वीकारे तो वळे कोई देव सभा। जय हो, जय हो, जय हो। हाँ, अरे सेठ बण आया बनवारी, अरे सा, अरे हेलो। त्रिलोकीनाथ के, अरे। सेठ बण आया बनवारी। बनवारी। तुरत वे हुंडी सिकराई। सिकराई। सेठ जी आए ने कियो, हेठ जी फूटरा घणा। अरे, अरे। रूप ही बड़ा जोर रो। जोरदार। ने एड़ो हे, हाँ, मोटिया। चार धाम कीधा पण एड़ो आदमी। अरे, 35 रोटी बैठी तो जवान मोटिया। तो आए ने कियो रे भाई, फीका वे ने कीकर बैठा? अरे, अरे, अरे। के बैठा कोई आ फौजड़ी ने होवड़िया हेठ दुकान नी मिले। नी मिले, फर फर खाया जाएगा। दो दिन विया फर फर ने खाया बेगा। भाई, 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 भाई। अरे कियो के होवड़ियो तो मारो नाम। मारो नाम। अरे बावजी रो कटे हो? हाँ। सेठ बण आए बनवारी, तुरत वे हुंडी सिकराई। अरे। 350 रुपया दीधा बावजी। अरे, हाँ। कियो 700 ले लो। अरे। ने नरसी से तुम बोलजो मेरी बहुत प्रणाम। प्रणाम। हुंडी बोली के चाहे जितनी भर देऊंला दाम। दाम, दाम। खुशी भया साधु मन माई, भक्त भये नरसी जग माई। जग माई। कियो हेठ मोड़ो तो मिलियो, पण रुपया दूणा दीधा। खोटी कोई अड़पा पण आनंद आए। जय हो, जय हो, जय हो। क्या तो आप अरे। सेठ बण आए बनवारी, तुरत वे हुंडी सिकराई। अरे। गुप्त रे द्वारकापुरी माई, नगर मन जाणे नी भाई। भाई। नरसी से तुम बोलजो मेरी बहुत प्रणाम। हुंडी बोली के चाहे जितनी भर देऊंला दाम। खुशी भये साधु मन माई, भक्त भये नरसी जग माई। जग माई। तो आ चारी जीव द्वारका में जाए ने मूर्ति रा दर्शन कर, वे तो भगवान ने तो जाणिया कोनी। वे तो रिपिया आया के मंदिर होमो। भगवान तो अंतर ध्यान वेगा, ने वे तो मिंदर माथे जाने दूणा दोड़ा खर्चा कीधा, ने पाछा वीर विया रे हमिचार तो कहने आलो, एक ठोको ही नहीं मिलियो। तो आ चारी जीव दर्शन करने जूनागढ़ जावे तो वळकळ एक सवाल। कियो जाणीजे। राम मोतीलाल जी महाराज जय हो। जय हो, जय हो, जय हो। साधु जब जूनागढ़ आए, अरे, अरे। दर्शन कर नरसी सुख पाए। पाए, पाए, पाए। सेठ तेरो सोण है नीको, नीको। मनोहर रूप अति जिनको। जिनको, जिनको। नरसी जी विचार कीधो, बेटा हंसता आया जो कोई ना कोई काम तो हुलो ही जाए। हाँ, बढ़िया दिया, काम बढ़िया दिया भाई। प्रेम मगन नरसी भया न हरि सनेसो पाय। धन्य भाग साधु तुम्हारे, दर्शन दियो हरि आय। हरि आय, वाह। भक्त वश मेरे यदुराई, भक्त भये नरसी जगमाई। जगमाई, जगमाई, जय हो, जय हो। के यदुवंशी भगवान, अरे। ये तो भगवान आ गए। अरे। जणे वे विचार कीधो रे, अबे दर्शन करने गया, अरे। एक साधु रो संग कीधो, भाई, भाई, भाई। ने आपने भगवान रा दर्शन किया। किया, किया। वे ही मन में विचार कीधो, हे, मैं तो जवानिया तो कोनी भाई, अरे, अरे। मैं तो 3 दिन 4 दिन फरिया ने हंच नहीं पड़ियो। अरे। तो आप अरे। चारी जीव अरे, अरे। खुशी मनाई। अरे, अरे। क्यों भई एक भक्त रो संग कीधो ने अपनी तीर्थ यात्रा पूरी। तो आप कुशाराम जी महाराज कोई कह रहे तो बड़े कोई देख सभा। आपको। हाँ। बात संभारी को कोई नाई। नाई, नाई। कीरत वो वेद पुराण गाई। गाई, गाई। धन्य है हरिगुण जो गावे। गावे। अमर वो जग में हो जावे, हो जावे। हरि भक्तों रो दास है जोशी पूसा राम। राम। प्रेम मगन हो गाई लावणी, श्रवण करो सुख धाम। भक्त वस मेरे रघुराई, भक्त भय नरसी जग माही। जग माही। बोलो भगत और भगवान की जय। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। मोतीलाल जी महाराज की जय। धनाराम जी महाराज की जय हो। बहुत ही बढ़िया भाई मोतीलाल जी महाराज, गांव व्यापारी, उन्होंने द्वारा भगवान कृष्ण री हुंडी बहुत ही अति सुंदर सुनाई सा। आज री सत्संग गुड़ा बीजा गुरुदेव गुरु नैन जी महाराज बीजा गुड़ा। जय हो, जय हो, सर्वे संतों री जय हो। जय हो।